चार गो मरतई गे त पेट कैसे भरतई गे। नमस्ते प्रणाम। त का हाल बा? हम आशा करब कि रउआ लोगन ठीक होकर। त आज एगो बात बता दी कि रोशन रोही भैया के एगो बहुत बड़ा लेवल के गाना आइल बाटे, जौन गाना के नाम है असली रंगदार। एडीटी म्यूजिक चैनल पर ये गाना आइल बाटे, बहुत धमाकेदार गाना बाटे। एकरा में साथ में गेले बाटे सृष्टि भारती और रोशन रोही भैया के गाना बाटे। और ये गाना के लिखले बाड़े राजा रोशन और म्यूजिक दिले बाड़े पप्पू भाई। तो बहुत ही धमाकेदार गाना बाटे। अभी हम सुन के आवत आनी तो रउआ लोगन जाई एडीटी म्यूजिक चैनल पर और ये गाना के खूब सुनी, खूब दबा के शेयर करी और रोशन रोही भैया के अपना आशीर्वाद, प्यार आशीर्वाद बनाइले रखली। और हमारी चैनल भोजपुरिया VS जानकारी के आप लोग सब्सक्राइब करी और ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, ताकि आए वाला हर अपडेट हम अपना ये चैनल के माध्यम से रउआ लोगन के दे सकी। तो आज के लिए इतना ही। आए वाला वीडियो में हम मिलते हैं, तब तक नमस्कार। बोले ना दू चार गो मरतई गे त पेट कैसे भरत।